प्रणाम। हम आशीष त्रिवेदी, स्वागत बरवा सबके संकल्प के यूट्यूब चैनल पर। एगो भोजपुरी में किस्सा मन पर गेला तो सोचने अगर वो सबके सुना दी। एक बड़ा कुल नाम बदला तटे, कहीं जगह का नाम बदला जाता है, कोनो गार्डन के नाम बदल जाता है, कोनो स्टेशन का नाम बदला जाता। तो ये कुल जो नाम बदला था वही से जुड़ल भोजपुरी में एगो किस्सा याद आ गया तो सोचने अगर वो सबके सुना दी। किस्सा ही बा, बड़ा छोट किस्सा बा कि एगो लड़का रहे, ओकर नाव रहे ठठपाल। अब ठठपाल माने जे भोजपुरिया लोग बटे वो बुझाते बढ़िया से, जे नहीं बुझत ओकरा खातिर बता दी कि ठठपाल माने ये हो गल कि एकदम में गरीब आदमी, ओकरा लगे कुछ होकबे ना करे, ओकरा ठठपाल कहल जाला। तो ओकर नाव रहे ठठपाल। अब जब स्कूल में ओकर एडमिशन भइल तो वो जब पढ़े गई तो ओकरा के लड़का बड़ा रिगावस है, का हो ठठपाल, एबार ठठपाले रह गई। गुरु जी रिगावस, का हो ठठपाल, कुछ बात एकदम ठठपाले बड़ो। गांव घर के लोग भी तो वो बड़ा बेचारा वो परेशान रहे कि हमार नाव बुझाता कि ठीक नहीं है, सबके ठठपाल ठठपाल कहत हटे। तो एक दिन का भइल कि गई गुरु जी के यहाँ अपना कहलस कि ए गुरु जी हमार नाव बदल देता, ठीक नाव नहीं है। गुरु जी कहनी का हो, कहाँ है, का भइल बा नाव में? कहना जी सबके ठठपाल ठठपाल कहत हटे, हमरा ठीक नहीं लगत, नाव बदल दी हमार। तो गुरु जी कहनी कि ऐसा बा कि ठीक बात है, नाव बदला जी, का नाव रख दी बोलो। तो लिखवा कहलस कि जौने रुआ रख दी, लेकिन बढ़िया तन सोच समझ के रखब। तो गुरु जी कहनी ऐसा बा कि तू आपन नाव अपने बता दो, और जौन तू बता दे बहुए हम तार नाव रख दे, बहुए तार रजिस्टर में नाव लिखा जाए। तो लिखवा कहलस कि ठीक बा, काल हम सोच के आई तो के हम बताई। अब जब लड़का घरे गई तो वो अपन खोजे लागल कि भाई कौन नाव रखल जा, कौन नाव रखल जा। तो खेत की ओर निकल गई। जब खेत की ओर गइलस तो देखा था कि एगो आदमी जौन बा वो खेत जोतत रहे हर से। तो गइला ओकरा के पूछलस कि ए चाचा का नाव है तहार? तो जन खेतवा जोतत रहले वो कहले कि हमार नाव है धनपाल। बड़ा फेर पड़लस लइका, कहलस कि ए भाई जोतत रहे खेत आ नाव में धनपाल, हाँ ये मेल नहीं खात, माने नाव से एकदम उल्टा हो गई। तो फिर आगे बढ़लस। तो जब आगे बढ़लस तो एगो मेहरारू जौन बा वो बिनिया करत रहे। बिनिया कहल जाला ओकरा के कि जब गेहूँ के खेत कटा जाला तो चाहे चना के, तो ओकरा में जौन अनाज झड़ जाला खेत में, तो जो गरीब गुरबा जो लोग बटे वो अपन एक एगो दानवा बीन के आ ओकर अपन खर्ची चलावत रहे। एगो जमाना रहे तो वो बिनिया करत रहे। पूछलस के चाची का नाव है तहार? तो वो औरतिया कहलस कि हमार नाव है लक्ष्मीनिया। बड़ा फेर पड़लस ठठपाल कहते कि भाई नाव लक्ष्मीनिया आ काम बटे बिनिया, ये तो ना, ये नाव ठीक नहीं है, एकदम में उल्टा बाई। तो फिर आगे बढ़लस। तो जब आगे गलस तो देखा था कि एगो आदमी के जौन बा 4 आदमी कांधा दिले रहे आ वो मर गए रहे, ओकरा के लेके लोग शमशान घाट जात रहे। तो वो पूछलस बड़ा अथी से दुखी होके कि भाई जौन मर गए बड़ा जिनकरा के लेके जात रहो घाट पर, उनका का नाव रहल हा? तो वही में से वो आदमी कहलस कि उनका नाव रहल अमर। तो लागल सोचे, कहलस कि भाई अमर नाव बटे अमर, आई तो मर गए बड़े, इहो एकदम उल्टा नाव बा। यही तरी खोजत पूछत पूरा दिन निकल गई। दूसरा दिन जब स्कूल गइलस तो गुरु जी कहले का हो, कोनो नाव मिलल हा, का नाव लिख देता हार? तो कहलस कि गुरु जी बिनिया करत लक्ष्मीनिया के देखनी, आ खेत जोतत धनपाल, आ अर्थी बजात अमर के देखनी, सबसे निमन ठठपाल, हमार ठठपाले नाव रखती। अभी छोट कहानी से रुआ बुझा गल हुई कि कहानी ये किस्सा कहाँ के लिखाइल बा, एक मतलब कितना बड़ बटे। अब एक अब हम बताई तो फिर ओकर मतलब खत्म हो जाए। तो ये बुझे वाली बात बिया। भोजपुरी में कुल ढेर कुल किस्सा कहानी बा जो उनके समाज से जुड़ल बटे। जैसे जैसे मन पड़ी रुआ खातिर एक एगो किस्सा हम लेके आयल करब। ई किस्सा कैसा लागल रुआ जरूर अपना प्रतिक्रिया से हमरा के अवगत कराई, कमेंट जरूर करब। प्रणाम।